म्हारे गोडे पोथी है चारणां री बातां, जिके मैं आपने एक कहानी पढ़ने सुणाऊंला। आसिया प्रभुदान जी री बात। वे दिन किता आछा हा, सांपरत सुरग जाणे। अठे इण धरती पर हो, मिनखां में आपणास हो, ओळखाण ही, हेत इखलास ही, एक दूजा रे घरे आवता जावता, हंसी खुशी और मौज मस्ती रा शौक रा दिन हा। वे मिनख गया, बातां रैगी। की बतां धन जोड़िया, नह चालसी सरथां, मरदा अंथा माणिया, जग रैसी कंथा। वां जूना दिनां ने याद करां जद काळजा सूं एक हूक उठे, कठे गया वे लोग, ज्यां दिनां रजवाड़ा में अर ठिकाणा में चारण कवीसरां रो आण जाण हो। वार त्योहार, आणे टोणे, ब्याव शादी, मरणे परणे चारण राजपूत रे अठे लाधतो। उणे टाळ कोई कारज नी होतो। एड़ा ईज एक बारठ जी हा, गांव भांडियावास रा प्रभुदान जी आसिया। जसोल ठिकाणा में आण जाण, रावळ साहब जोरावर सिंह रा पूरा मर्जीदान। थोड़ा दिन बारठ जी जसोल नी आवता तो भांडियावास उठे भेज ने बुलाय लेता और 10-15 दिन बातां चीतां कर पाछा घरे जाण री रजा देता। दिवाळी रो परब, रावळा दरीखाना में भाईपा रा 8-10 सिरदार बैठा बातां रा दुपट्टा उठ रिया है। अमल री गलणी सूं अमल टप टप कासी री तासड़ी में टपक रह्यो है। होका और चिलमां रा धुआं रा गोटा उठ रिया है। उण टाणे भांडियावास वाळा प्रभुदान जी बाजीसा आया, जय माताजी री करी। बारठ जी ने देख बैठोड़ा संगळा सिरदारां ऊभा होय ने पासी जय माताजी री कर बारठ जी ने घणे मान घासिया माथे बैठाय आदर मान दियो। घासिया मतलब पत्थर ने जो बिछाड़ो बीने घासियो कह्या करे। अमल री मनवार करी। अमल दूजो ले बारठ जी रा बा ऊंचो खेंगारो करन आपरो अमल उगावण रा दूहा और बातां री झड़ लगा दी। बातां ही बातां में रोटी टोणो व्यो, कदे खबर नी पड़ी। टपो टप हजूरिया बाजोट बिछाय सिरदारां रे आगे थाळियां मेली। बारठ जी बारी थाळी आगे मेली और थाळी देखण पाण बारठ जी बारी आंख पलटी। अरे रावतिया, आज म्हारे घी री बटकी कठे? बारठ जी बारे विशेष रूप सूं घी री बाटकी न्यारी आवती। आज बाटकी नी देखने डोकरा री आंख पलटी, कह्यो, ले जा थाळी पाछी, म्हारे रोटी नी खाणी। कने बैठोड़ा सिरदार कह्यो, अरे बारठ जी बा, बाटकी नी है तो अबे ले आसी, इण ते बेराजी हो, एड़ी कई बात है, आयोड़ी थाळी पाछी क्यों मेलो? कुण कहे ने किण री बात, नटियो मूथो नैणसी, तांबो देण तलाक। बारठ जी तो भट करता ऊभा होय अळगा जाय बैठा और मिनखां घणा ही समझाया, पण नी मान्या। सेवट थाळी पाछी मांय आंगणा में आयगी। होयो यूं के थाळियां पुरसीजी जद लाड़ीसा देवळी जी पूजा में बैठा हा और वडारण खाजू जी री बहू थाळियां पुरसे टाणे बारठ जी रे